त संगवारी मन ला राम राम, जय जोहार। फिर से स्वागत हे एक नया वीडियो में, राजिम माघी पुन्नी वाले मेला में। त चलो संगवारी हो, मैं आप मन ला आज के नाइट वाले नज़ारा दिखात हव, रात में कइसे लगथे नज़ारा देख सकथव। त यहाँ पे एक गुड़िया हवय जो कि बहुत मस्त अउ खतरनाक टाइप से स्टंट करत हे। देख सकथव रस्सी में कइसे एक ठो थाली में अपन दोनों पैर फंसाए हे, ओमा धीरे धीरे खिसकत हे, अपन सिर में छोटे छोटे लोटा रखे हे। ये करना बहुत मुश्किल हे भाई, दिखथे आसान लेकिन बाप रे बहुत खतरनाक हे। देख सकथव संगवारी हो। त यहाँ पे देख सकथव संगवारी हो, राजिम माघी पुन्नी मेला 2023 लिखाए हे, बहुत अच्छा लगत हे। अउ यहाँ पे अपन आगे बढ़ेन तो फिर यहाँ पे राजिम माघी पुन्नी मेला 2023, ठीक है, बहुत अच्छा लगत। लाइट डेकोरेशन इतना मस्त करे गे हे ना, का बताऊँ, सबो तरफ बहुत अच्छा लगत हवय। ये हरे नाइट के नज़ारा, मैं एक बार दिन में दिखाए रहे हूँ, लेकिन ये हरे नाइट के नज़ारा। यहाँ पे सब अपन फोटो खींचत, सेल्फी लेत हे। अउ ये वाले देख सब, काफी सुंदर लगत संगवारी हो, बहुत जबरदस्त दिखत हे। अउ ये हरे यहाँ पे स्टेज बने हे, देख सकथव आप मन ह। अउ पूरा वो लक्ष्मण झूला लाइटिंग के साथ बहुत मस्त लगत हे। ये पूरा नाइट के नज़ारा है, चारों तरफ के देख सकथव संगवारी हो, बहुत अच्छा नज़ारा हवय। लाइटिंग में ज़्यादातर नाइट में ही अच्छा लगथे राजिम मेला। राजिम मेला घूमना है तो रात में ही जाओ, रात में ही मजा है घूमे के। जब फिर हमन यहाँ से अपन आगे बढ़ेन, अब यहाँ से हमन जाथन यहाँ मीना बाजार। देख सकथव लइका मन कइसे डोंगा मस्त डोंगा चलाथे, बहुत अच्छा लगत पानी में। ये ह लइका मन के हरे। अउ फिर आगे बढ़ेन तो यहाँ पे देख सकथव आकाश झूला। आकाश झूला ए टाइम कुछ बहुत ज़्यादा हट के हवय, जो ओमा लाइट डेकोरेट करे गे हवय, वो बहुत सुंदर लगत। देख सकथव संगवारी हो, काफी मस्त लगत हे। अउ वहाँ पे ओकर बगल में हवय डोंगा, जो कि बहुत झूले में भी खतरनाक हवय। अउ ये यहाँ पे लइका वाले ट्रेन, लइका नहीं, जैसे सबो कोई जा सकथे, ट्रेन हरे, लेकिन बच्चा मन बर ज़्यादा अच्छा रहिथे। अउ आगे देखथव संगवारी, कितना मस्त लगत हे नज़ारा ना। वाकई में मीना बाजार के नाइट में ही मज़ा आथे। राजिम मेला घूमना है तो नाइट में ही जाओ। त मीना बाजार के नज़ारा कुछ इस तरीके से हवय संगवारी हो, देख सकथव। ये भी एक आकाश झूला हवय, अउ एक ठो यहाँ तीन ठो शायद आकाश झूला आए रहिसे। आकाश झूला के ना लाइट एक नंबर रहिस संगवारी हो, जबरदस्त लगत हवय। यहाँ पे देख सकथव खाए पिए सब चीज़ सामान उपलब्ध हवय। अउ ये आगे देख सकथव, अरे बाप रे, ये खतरनाक झूला रे भाई। देख सकथव संगवारी हो, बहुत खतरनाक झूला, पूरा एक राउंड घूमते में हालत खराब हो जाथे। संगवारी हो, जो आकाश झूला देख सकथव, कितना प्यारा लगत हे यार, ऑसम, बहुत जबरदस्त दिखत हवय, देख सकथव संगवारी हो। चलो तो आगे बढ़थन, अब देखथन यहाँ पे हवय खाए पिए के सामान। यहाँ पे मिलत हे चाट, वहाँ पे बुढ़िया के बाल यानी गुपचुप वगैरह। यहाँ पे खाए पिए के कोई कमी नहीं संगवारी, बहुत अच्छा अच्छा खाए पिए के हवय। और यहाँ पे देख सकथव ये हरे बाइक वाले, बाइक वाले यानी मौत का कुआं। और यहाँ पे हे हर प्रकार के झूला है संगवारी हो। ये हरे बच्चा मन के मस्त झूले बर राउंड वाले कार छोटे छोटे, देख सकथव काफी बढ़िया बढ़िया सजावट हवय संगवारी हो, बहुत जबरदस्त। आगे दिखात हव मैं आप मन ला, यहाँ पे देख सकथव लेडीज मन के लिए मस्त चूड़ी, एक से एक चूड़ी यहाँ पे हे। अउ देख सकथव यहाँ पे फैंसी आइटम भी रहिस बहुत सारा कुछ कुछ। तो आगे दिखात हव मैं तुमन ला। अउ ये यहाँ पे हवय देख सकथव कप, एक से एक डिजाइन में काफी बढ़िया तरीका से सजाए रहिसे, देख सकथव लाइन से मस्त, कलर भी एक से एक रहिसे कप मन के। अउ यहाँ प्लेट वेट भी बहुत जबरदस्त हवय। चम्मच मन ला देख सकथव संगवारी, बढ़िया है, बहुत अच्छा अच्छा हवय। अउ आगे दिखात हव मैं आप मन ला। अउ आगे देख सकथव यहाँ पे चूड़ी कंगन वगैरह लेडीज लड़की मन के बहुत मस्त मस्त डिजाइन, बहुत सुंदर सुंदर रहिसे, देख सकथव आप मन। लड़की लेडीज मन के लिए बहुत अच्छा अच्छा चीज मिलत रहिसे। अउ यहाँ पे देख सकथव प्लेट के भी एक ठो अलग से पूरा स्टॉल लगे, दुकान लगे, बहुत बढ़िया बढ़िया। अउ यहाँ पे हे देख सकथव संगवारी हो लगे हवय, ये ह लड़की मन बर कुर्ती वगैरह हवय, कुर्ती टॉप सब 200-250 रुपये मात्र। अच्छा अच्छा कुर्ती रहिसे। ओकर फिर अउ आगे दिखात हव मैं आप मन ला, चलो बने रहो व्लॉग में। देख सकथव संगवारी हो, अउ यहाँ पे हे लेडीज मन के लिए, महिला मन के लिए साड़ी, देख सकथव साड़ी मन भी अच्छा अच्छा हवय, इसे बहुत सुंदर सुंदर रहिसे। आगे चलो चलथन अउ दिखाथंव। ये हरे घर के सजावट के लिए पर्दा। यहाँ दुकान, हर प्रकार के दुकान लगे रहिसे, कुछ चीज ऐसे नहीं छूटे रहिसे, हर प्रकार के दुकान यहाँ पे।